गुरुदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि। गानचतुराय गानप्राणाय गानान्तरात्मने गानोत्सुकाय गानमत्ताय गानोत्सुकमनसे गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुकुलस्थायिने गुरुविक्रमाय गुह्यप्रवराय गुरवे गुणगुरवे गुरुदैत्यकलक्षेत्रे गुरुधर्मसताराध्याय गुरुपुत्रपरित्रात्रे गुरुपाखण्डखण्डकाय गीतसाराय गीततत्त्वाय गीतगोत्राय धीमहि गूढगुल्फाय गन्धमत्ताय गोजयप्रदाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि। ग्रन्थगीताय ग्रन्थगेयाय ग्रन्थान्तरात्मने गीतलीनाय गीताश्रयाय गीतवाद्यपटवे ध्येयचरिताय गायगवराय गन्धर्वप्रियकृपे गायकाधीनविग्रहाय गङ्गाजलप्रणयवते गौरीस्थनन्दनाय गौरीहृदयनन्दनाय गौरभानुसुताय आगमार्थं तु देवानां गमनार्थं तु राक्षसां कुरु घण्टार्नत्र देवताह्वानलाञ्छनम्। ईश्वरं निधीश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमाश्रये परात्परं निरन्तरम्
समस्तलोकशङ्करं निरस्तदैत्यकुञ्जरं दरेतरोधरं वरं वरे भवक्रमक्षरं कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं नमस्करं नमस्कृता नमस्करोमि भास्वरम् अकिञ्चनातिमार्जनं चिरन्तनोतिभाजनं पुरारि पूर्वनन्दनं सुरारि कर्मधर्मणम् प्रपञ्चनाशरीशनं धनञ्जयादिभूषणं कपोलदानवारणं भजे पुराणवारणम् निकान्तकान्तदन्तकान्तमन्तकान्तकात्मजं मचिन्त्यरूपमन्तहीनमन्तराय कुन्दरम् हृदन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिनां तमेकदन्तमेव तं विचिन्तयामि सन्ततम् महागणाधिपतये नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आनंद कर्पूर दिव्य नीराजनं संदर्शयामि नीराजनानन्तरं शुद्ध आचमनीं समर्पयामि नमस्करोमि ओम तस्मात् कारणीभावेन रक्ष रक्ष गणाधिपा छत्रमाच्छादयामि चामरेण विदयामि नित्यं दर्शयामि गीतमुश्रावयामि गणानारोहयामि नमस्तराजोपचार देवोपचार भक्तिपचार शक्त्योपचार मंत्रोपचार तंत्रोपचार यंत्रोपचार राजोपचार सर्वोपचार पूजां समर्पयामि पूर्णं सम्पूर्णदाम्या सद्यो वन्दे तमच्युतम् यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु ते उत्तरे शुभकर्मण्य विघ्नमस्तु भवन्तो ब्रवन्तो कलशं संस्थाप्य अष्टोत्तरदशं संस्थाप्य तस्योपरि काममस्युराजगे ब्रह्मणामन्तमानदाशास्तेजमानो हविद्भिः मधुमादारुदाय देवदक्षरं दन्दवः मधुरक्तं मुदोषितिमतमत्पार्थिवपूरतः मधुरस्करपितामहमान् भवत्सर्वदामस्तुल्यः माध्वीर्गामोहन्दुरः स्वादुपवसदिव्याय जन्मये स्वादुमित्राय स्वामित्राम्ने स्वादुमित्रारुणाय वायवे बृहस्पते भागवताभ्यः नाममानस्तस्माने दो देवरीजः तवासो यद्रिपुर्णदेवी यत्वाघा सत्यमुदयन्न विद्मा माता विश्वदेव देवादाधेस्याम प्रियाजः आभोवा जगोसर्वं विश्वाभूतान्याव प्राणावाप परिवापो नमापो मृतमाप सम्राणापो विराणाप स्वराणाप छन्दास्यापो प्रतिभावेन कलशेऽस्मिन् सन्निधिं कुरु ओम हिरण्यवर्णास्ति यप्पावगायादिराजकश्यपो यास्मिन्द्रः या भागो राजावरुणो यादिमध्ये सत्यान् हृदयमवश्चिं जनानाम् यादां देवादिविगृह्णन्ति भक्षय्या अन्तरिक्षे बहुधा भवन्ति ओम भूतगणाधिपतये नमः ओम विघ्नराजाय नमः ओम विनायकाय नमः ओम वैमातुराय नमः ओम सुमुखाय नमः ओम प्रमुखाय नमः समर्पयामि ताम्बूलधरणानन्तरं शुद्ध आचमनं समर्पयामि अथा कर्पूरमङ्गलनीराजनम् ॐ घोरेभ्यो घोरघोरधरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्तेऽस्तु रुद्ररूपेभ्यः आश्रश्रियामुखेदयामादगं सृजामसि नीराजनानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि नमस्करोमि बजेट होतारं विश्वेदसं अस्य यज्ञसुकृतं अग्ने ओम अग्निर्नोदमणे महे होतारं विश्वेदसं अस्य यज्ञसुकृतम् ओम अग्निमेले प्रोहितं विघ्नस्य देवमृत्युजम् होतारन्नधातामं जानवे सेनवाम सोमराजीतोर्दः द्वेदः सनः परुषुत दुर्गान् विश्वानावेव सिन्धुं दरिदात्यग्निः ओम भवस्सं हे अग्निदेवताभ्यो नमो नमः इदमर्घ्यम् इदं पाद्यम् इदमाचमनं समर्पयामि सकलसर्वोपचारपूजार्थे पुष्पाक्षतान् समर्पयामि यज्ञेश्वर भगवान् की अग्निमध्यमा ओम भूर्भुवः स्वरो ओम
अभिमन्योऽभिभूत्योजा स्वयं भूर्भावो अभिमातिशः विश्वजरजसहृसः वानस्मासोजप्रतनादुदेस्सः भागस्तन्नपरेदोऽस्मिद्वक्रत्वाद्विजश्च प्रियतः तन्त्वामन्योकृतिर्धीराहं स्वातनोर्मृदेयाय मे हि स्वाहा यन्ते अस्यो मे ह्यर्वाङ्मृतिजिनस्तफले विश्वधायः मन्यो वज्रनिर्मामावृत्सहना वदस्योर्दवोऽध्यापे स्वाहा दक्षिणतो भवा मेधा वृत्राणजङ्घना भूरि जुहोमितेर्हणं मध्वो अग्रभवा उपां शुप्रतमा पिबा स्वाहा या मन्यो सरथमारुजन्तो हर्षमानासो धृतामरुत्वः दिग्मेशवायुधाष्टपुष्पिनी बृहस्पतिप्रसूदास्तारां गन्त्वगोहध स्वाहा हर हर महा प्रथमश्च बीजश्च क्रतुश्च सुभश्च मूर्ध्नाद्वियश्चयश्चान्द्यायनश्चान्द्यश्च भुवनश्च भुवनश्चाधिपतिश्च स्वाहा शान्तिः शान्तिः त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि नमः शुक्राय भानवे भरद्वगो हव्यं मदिं चाग्नेये सुभूतं यो दैव्यानि मानुषा जनो पुष्यन्तर विश्वानि विद्मनाजिगादीम् अच्छा गिरो पतयो देवयन्ति रग्नीयं तित्रमिनं भिक्षमानाः सुतन्द्रजगो सुप्रदे गद्गस्वञ्जगो हम विवाहमर्जिमानुषाणाम् अग्ने त्वमस्मद्युयोध्यमीवानग्नित्राभ्यमन्तकृष्टीः पुनरस्मभ्यगो सुविदाय देवक्षां विश्वेभिरजरेभिरदित्रा अग्ने त्वं वारयानं यो अस्मान् स्वस्तिभिर्दुर्गानि विश्वा पूष्ट पृथ्वी बहुरानर्वी भवा दोकायतनिवाशियोः प्रकारवो मरणा पश्चिमानादि भद्रेचीनैतदेवेन्दः दक्षिणावान् राजने प्राचीदहविद्भगन् जज्ञे घृताजी सकृत्ते अग्ने नमः द्विस्ते नमः त्रिस्ते नमः चतुस्ते नमः पञ्चकृत्वस्ते नमः दशकृत्वस्ते नमः शतकृत्वस्ते नमः आसहस्रकृत्वस्ते नमः अपरिमितकृत्वस्ते नमः नमस्ते दक्षिणाग्नये नम आहवनीयाय महावेद्यै नमो नमः काण्डद्वयोपवाद्याय कर्म ब्रह्मस्वरूपिणे स्वर्गापवर्गरूपाय यज्ञेशाय नमो नमः यज्ञेशाच्युत गोविन्द माधवानन्द केशव कृष्ण विष्णु हृषिकेश वासुदेव नमोऽस्तुते अस्मारङ्गमामवो यस्य क्षयाय जन्मधः आपो जनयधा जनः पृथिवी शान्ता साग्निना शान्ता सामे शान्ता सकोशमेतो अन्तरिक्षकोशान्तं तद्वायुना शान्तं तन्मे शान्तकोशकोशमेतो द्यौः शान्ता सादित्येन शान्ता सामे शान्तिरवान्तर दिशा शान्तिरग्निः शान्तिर्वायुः शान्तिरादित्यः क्षत्राणि शान्तिरापशान्ति ओषधयः शान्तिरवनस्पतयः शान्तिर्गौ शान्तिर्ब्रह्म शान्तिर्ब्राह्मणः शान्तिः शान्तिरेष हरेश धृतिश्च तपो मेधा प्रतिष्ठा श्रद्धा सत्यं धर्मश्चैतानि मोत्तिष्ठन्तमनोत्तिष्ठ पदमेदुदे विश्वगस्वामकृष्णीयं भवावादस्य सङ्गधे सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जातायमयुधाजनः सुरभिनो मुखाकरत्प्रणहायोगं शतारिषतो वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमस्वेष्ठाय शुक्रमदिज्योतिरधितेजोतिदेवो वस्तुविदोत्पुनः स्मृतिः अघोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरकरेभ्यः सर्वेभ्यः सर्वधर्मेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः मधुमादारुदर्थिमघोरजः मधुद्योरस्तु नः पिता मधुमान्नो वनस्पतिर्मधुमागोऽस्तु सूर्यः माध्वेर्गावो भवन्तु नः स्वादुत्पवत्वदुर्जायनन्दने स्वादाय वायवे बृहस्पतये मधुमागोदाभ्यः इति पञ्चामृतेन स्नपय ॐ नमस्ते रुद्रमन्यवभूतोर्षवे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामृते नमः या देशः शिवतमा शिवं तभोवने धनुः शिवाजरद्यायादपदगानो रुद्रपदगान् या मे रुद्रशिवा तनूरघोरापापकाशिनी तया नस्तनभाषन्तमया गिरिशन्धाभिजागधीः या विशङ्गिरिशन्तहस्ते भर्षस्तवे शिवाङ्गिरकृताङ्गुरुमाहिगोऽसीः पुरुषं जगतो शिवेन वदधात्वा गिरिशाच्छापधामसि यथा नस्तरभमिज्जगदयक्ष्मगोसुमनासुतो अध्यवोदति भक्ता प्रथमो दैव्योऽभिषको अनेकश्चिरवान् सर्वाश्रयादु धान्यः अधो यस्ताम्रो अरुणवदभक्त्राक्षाय निरुषेः अधो एव सिद्धद्वारोहन्तेभ्यो गणनमः प्रमुञ्चधन्वनस्त्वभयोः अपदत्यधनस्त्वगोदहस्राक्षयतीर्थे विजेरिहल्यानां मुखाजिवोरस्तुमनाभव
यजिगन्धनस्तपर्दिनो विषयो मानवागन्मुदा अनेशन्नस्येर्व आभुरस्य निषङ्गदेहाय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यवाहवे नमः पदगे नमो नमो भवस्य हेतीर्णां पदगे नमो नमो रुद्राय ददामिने क्षेत्राणां पदगे नमो नमः सूतायाहं नमो उच्चैर्घोषाय चन्दे देवस्तीनां पदगे नमो नमः कृष्णवीताय धावदे सत्वरां पदगे नमः नमः सहमानाय वियाधिनः वियाधिनीनां पदगे नमो नमः ककुभाय निषङ्गिने स्तेनाय नमः श्रवाय प्रतिश्रवाय नमः आशुषेनाय जागृताय नमः शूराय आमदिन्धवे नमो बलिने जगबोधने नमो बलिने जगबोधने नमः सुराय च सुदसेनाय च नमो विद्याय च